ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। स्थिरलक्ष्मी नमस्तुभ्यं श्रीधरप्रियभामिनी भक्तिं देहि प्रियं देहि मुक्तिमार्गप्रदर्शिनी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं स्थिरलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। स्थिरलक्ष्मी नमस्तुभ्यं श्रीधरप्रियभामिनी भक्तिं देहि प्रियं देहि मुक्तिमार्गप्रदर्शिनी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं स्थिरलक्ष्म्यै नमः।